लगता है कि साड़ी में औरतें जो होती हैं, वो एम्पावर नहीं होती हैं? तो आप ही एक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से नया वाला ब्लॉग वीडियो में। अउ ए पास देख सकथो हमर शिवाय कतना मस्ती करत हे, अउ अचानक से देख सकथो पूरा माँ मन हा, शिवाय के नानी, प्रतीक्षा, भाभी, दाऊ, सब्बो कोई हमर घर आए हेवे। अउ सोचे भी नहीं रहेंव मैं हर कि मतलब कि आज पहुँच जाही, लेकिन कभी-कभी ऐसे होथे ना, सोचे नहीं रहबे अउ एकदम सब कोई आ जाथे त अच्छा घलक लागथे। तो संगवारी हो, ए पार एकदम अचानक आहे ना, तो मैं तो खुदे व्यस्त हो गे रहे हावों अउ एती तेती काम, अब अचानक आहे तो खाना पीना भी तो जरूरी है ना। तो खाना तो नहीं खा के गिस, नाश्ता पानी करके गिस हे, अउ नाश्ता पानी वाला नहीं बना पाए संगवारी। पैर भैया के पकड़, पकड़ो, चल पकड़ के ले जा। इधर जा बोल रहे रे। वाह शिवी, चालू। मैं सोच रही हूँ गाड़ी में बैठाएगा। जात रे, एक्टिंग कर बैठने का। चलो दे भैया बैठेंगे, चलो बैठाओ। बैठाओ गाड़ी में। जा रहा है, इन लोग का घर यहाँ पे है करके, वो देख। ये देख। अरे, सब ला जानथे। अगर ओमे आए रहते ना, तो वही में लेगे रहती। वहाँ बैठो, जाओ, उधर बैठो, जाओ। चल भैया, मैं भी जाऊंगी, बैठ जाती हूँ। मतलब हमन आए नहीं हैं तो नहीं जाना है। ये देख ले, चल तेरी मम्मी को उतार देते हैं। चला रे इंद्रेश, उतर जा रे इंद्रेश, उतर जा। चल मम्मी को उतार दिए, दे मम्मी को उतार दिए। टाटा बाय। चालू देखा। चालू है, चलो जा रहे हैं ना। हाँ, बाय। ना गाड़ी से अउ चले गे ओमन हर, काबर कि लेट बहुत ज़्यादा होथे है ना। तो चलो चलथन, अउ बाकी ह काम वाम करत रहेंव त वॉइस ही ओवर होही संगवारी हो। तो चल दिस, एकदम अचानक से आना हो रहिस। संगवारी हो, माँ मन चले गे, देखे अभी बैठ के अपन गाड़ी से आ रहिस हे, अब ए पास सफाई करे ल पड़ही अब, है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ला एंड करथन। इतना अचानक से आना होइस हे कि मोला पता ही नहीं रहिस हे कि ओमन आवत हावे इसे करके। लेकिन कोई बात नहीं, सरप्राइज वाला। अउ थोड़ा बहुत दिखाए हूँ आप मन ला, काबर कि एकदम ज़्यादा जैसे कोई मेहमान आ रहिथे तो बनाना भी मुश्किल होथे, है ना। चाय पानी सब चीज़ के व्यवस्था करे ल पड़थे। बन गे थोड़ा बहुत। अउ ये सब ना संगवारी हो, ये सब मेमोरीज रखाए रहिथे ना, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। काबर कि कोन आहे, कब आहे, अउ कतना दिन जब बीत जाथे ना, मतलब कि बहुत दिन हो जाथे, तो ऐसे लगथे कि का बोलथे, ये दिन में आए रहिस हे, ऐसे करके। तो ये ना यादगार पल ला ना एकदम सेव करके रखई वाला होथे। बहुत ही अच्छा भी लगथे जब बाद में देखबे ता, है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ला एंड करथन। भर भर के लाइक करे करो, बढ़िया बढ़िया से कमेंट करे करो, शेयर करे करो, फैमिली ब्लॉग हरे। अउ एंजॉय करे करो संगवारी हो।